أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. أرأيت الذي يكذب بالدين فذلك الذي يدع اليتيم ولا يحض على طعام المسكين فويل للمصلين الذين هم عن صلاتهم ساهون الذين هم يراءون ويمنعون الماعون صدق الله العظيم. जी नाज़रीन, रब साईं जे सोणे नाव खां पंहिंजे सुबुह जी शुरूआति थी चुकी आहे ऐं ॾाढी सुहिणी शुरूआति थी आहे। जॾहिं रब जो नाव वठी असां कंहिं बि कम जी शुरूआति कंदा आहियूं त उहो उअं ई ॾाढी कमाल थींदी आहे। कीअं आहियो तव्हां? चाक चङा भला आहियो? तबियत ठीकु आहे? सीउ आहिस्ते आहिस्ते वधी रहियो आहे ऐं सुबुह जो ॾाढो ॾुखियो अची हिते पहुचंदा आहियूं, पर अचिणो हूंदो आहे छाकाणि अॼु त वरी जुमे जो ॾींहुं आहे। जुमे जो ॾींहुं तव्हां सां हिकिड़े ख़ासि रम्ज़ में मुलाक़ात थींदी आहे जेको असांजो भलारो ॾींहुं हूंदो आहे ऐं असां हूंदा ई कंहिं ॿिए रम्ज़ में आहियूं। सभु माण्हू हूंदा आहिनि, ज़ाहिर आहे दीन ऐं दुनिया खे सभिनी खे गॾु खणी हलिणो आहे त को त ख़ासि हिकिड़ो ॾींहुं आहे, हिन खे मुख़्तस बि इन ॻाल्हि जे लाइ कयो वियो आहे ऐं उन ॾींहुं पाण पंहिंजा ॿिया सभु कमु छॾे थोरो रब साईं खे राज़ी करण ते वधीक जेको आहे सो ज़ोर ॾींदा आहियूं ऐं उन सां गॾु गॾु जेकी असां सां गॾु जुड़ियल जेकी ॿिया रिश्ता आहिनि उन सां गॾु घुमण फिरण जी प्लैनिंग बि कंदा आहियूं छाकाणि जुमे जो ॾींहुं आहे। वरी हाणे छंछरु आचर अचिणो आहे त थोरो घणो पंहिंजे पाण खे टाइम ॾियणो आहे। सॼो हफ़्तो माण्हू कमु करे तमामु घणो एग्ज़ॉस्ट थी वेंदो आहे ऐं असांखे पंहिंजे लाइ बि कुझु खपंदो आहे, कुझु टाइम खपंदो आहे। ॻाल्हि करे रहिया आहियूं त जॾहिं इहा काइनात ख़लकी वई त सभिनी खां अॻु में कहिड़ो रिश्तो हुयो जेको इन दुनिया खे शुरू कयो वियो त हिकिड़ो मर्द ऐं औरत जो हिकिड़ो रिश्तो ठाहियो वियो, जेकी असांजा अम्मा हवा ऐं अबा असांजो जेको आहे सो दादा आदम आहे। ॻाल्हि इहा आहे त इहो छो ज़रूरी थियो ऐं इन खां पोइ इहो समाज हलियो आहे। मतिलबु इहा आहे त इहो जेकी हिकिड़ो रिश्तो आहे ज़ाल ऐं मुड़ुस जो, हिन खे इहे जॾहिं पाण में जुड़नि था त हिकिड़ो समाज ठहे थो ऐं ईअं ई सॼो समाज ठहियो बि आहे। त असां उन्हनि ते अॼु ॻाल्हायूं थोरो घणो ज़ाल मुड़ुस जे रिश्ते ते त उहो हिक ॿिए जे लाइ केतिरा अहम आहिनि, हिक ॿिए खे केतिरी अहमियत ॾींदा आहिनि या केतिरी ॾियणु घुरिजे या किथे उन्हनि खां का ग़लती थी रही आहे। दीन पाण खे हिन बाबति छा थो सम्झाए, छा थो सेखारे, असांखे कहिड़ा हुकुम मिलियल आहिनि। अक्सर असां हिन ॻाल्हि ते ॻाल्हाईंदा न आहियूं ऐं मुस्तनद माण्हू सां न ॻाल्हाईंदा आहियूं। हूअं त पाण चवंदा आहियूं सॼो ॾींहुं पिया विढ़ंदा आहियूं, ज़ालूं मुड़ुसनि सां विढ़ंदियूं आहिनि, मुड़ुस ज़ालनि सां विढ़ंदा आहिनि, पर इन्हनि जो हिक ॿिए खां सवाइ गुज़ारो बि न आहे। माना इहा दुनिया जो हिकिड़ो अहिड़ो रिश्तो आहे जेकी हिक ॿिए जे सफ़ा न पाण में हिननि जो को रिश्तो न हूंदो आहे, पर हिकिड़ो निकाह थींदो आहे, उहो हिक ॿिए सां हिकिड़े रिश्ते में जुड़ंदा आहिनि, गॾु थींदा आहिनि त पोइ अलाह साईं उन्हनि जे दिलि में जेका मोहबत पैदा कंदो आहे हिक ॿिए जे लाइ ऐं पोइ उहो ॾुखियो अॼुकल्ह जी दुनिया में तव्हां हिकिड़ो ॾींहुं कंहिंसां गुज़ारे वञो त जेको आहे त उहो ॾुखियो थी वेंदो आहे ऐं ज़ाल मुड़ुस जेके आहिनि सालनि जा साल 50 साल 60 साल गॾु गुज़ारींदा आहिनि। अलाह साईं उन्हनि खे इहो टाइम ॾींदो आहे त इन ते पाण ॻाल्हाईंदासीं ज़रूरु। फ़िलहालु पाण खे बुख लॻी आहे त पाण थोरो शेफ ॾे बि हलूं था ऐं जेको आहे सो ॾिसूं असांजे लाइ छा खणी आहियूं। अस्सलाम वालेकुम, क्या हाल है आपके? मैं आपका नाम पूछना भूल गई। जी जी, मेरा नाम अंजुम ज़िया है। अंजुम ज़िया, कैसी हैं आप? अल्हम्दुलिल्लाह मैं ठीक हूँ। ठीक ठाक। क्या बना के लाई हैं आप आज? आज मैं जो है सर्दियों के हवाले से और कुछ कल्चर डे भी चल रहा है। सही। तो वैसे तो सर्दी आती है तो हर लोग ये समझते सिर्फ सरसों का साग ही बनना है। हाँ। लेकिन मैंने ऐसा नहीं किया, मैंने अलग बनाया है क्योंकि साग की बहुत वैरायटी है और बहुत अलग अलग वैरायटी में बनती भी है। सही। हाँ। तो वो इसलिए मैंने आज सरसों का साग नहीं, मैंने जो बनाया वो पालक मेथी और आलू वाह वाह मिक्स करके बनाया। और आपने तो हमारा दिन बना दिया आज। जी, और उसके साथ सर्दियों में हरा लहसुन आता है जी तो जी हाँ। तो मैंने हरे लहसुन की चटनी बनाई है। वाह वाह।
اور اس کے ساتھ یہ فریش کریم ہے, گھر کی ہوم میڈ فریش کریم, اور یہ بیسن کی روٹی ہے اس کے ساتھ. ہاں وہ تو میں دیکھ رہی تھی کہ بیسن کی روٹی ہے, مطلب آج مطلب سردیاں بھی شروع ہیں اور کلچر ڈے بھی چل رہا ہے, تو جی ہاں کلچر پورا منتھ چل رہا ہے. کلچر ڈے تو ہمارا 1 دسمبر کو ہو گیا, لیکن یہ کہ کیونکہ پورا یہ جو مہینہ ہوتا ہے دسمبر کا, اس میں کلچرل ایکٹیویٹیز بہت ہوتی ہیں, تو ہم نے کہا اس چیز کو کنٹینیو چلایا جائے. ویسے بھی سردیوں کی جو سوغات ہے, تو جب سردیاں آئی ہیں تو زیادہ تر ہم انہی چیزوں کو بنائیں. ورنہ اکثریت لوگ جو ہے نا مکھن یوز کرتے ہیں ساگ کے ساتھ, لیکن میں نے گھر کی فریش جو کریم یعنی جس کو بالائی کہتے ہیں دودھ کی, وہ فریش وہ یوز کی ہے, اور اس کے ساتھ ہم کھائیں گے آج ملائی کے ساتھ. واہ زبردست. ویسے سردیوں کی اور بھی کتنی سبزیاں ان دنوں جو آتی ہیں. ہاں ان دنوں سبزیاں بہت اچھی آئی ہوئی ہیں, ساگ کی بہت ورائٹی آئی ہوئی ہے. سبزیوں میں جیسے وہ شلجم آتا ہے, سبزیاں سیزنل کھانی چاہیے. ہاں جیسے شلجم جو ہے وہ پتوں والوں بھی آ رہی ہے, تو آپ گوشت کے ساتھ بنا لیں یا ویسے بھی بنا لیں تو وہ بہت مزے کی بنتی ہے. پھر اب ان سردیوں میں جب شلجم اور مولی آتے تو ان دونوں کے اچار بنتے ہیں. اچھا, شلجم اور مولی کے اچار, اور وہ دونوں آپ کی صحت کے لیے فائدہ ہے, ڈائجسٹ کے لیے بھی فائدہ ہے, آپ کی امیونٹی بھی صحیح رکھتا ہے. صحیح بالکل. اور مولی کھانے سے آپ کا لیور کا فنکشن صحیح رہتا ہے. اس کی مطلب کہتے ہیں سردیوں میں اگر آئے تو ضرور کھانا چاہیے. صحیح زبردست. مولی کے ساگ بھی بنتے ہیں, مولی کے پتے آتے ہیں اس کے بھی ساگ بنائے جاتے ہیں. اس کا بھی بنتا ہے, لیکن مجھے اتنی پسند نہیں ہے. ہاں وہ ہاں ہر کوئی کو پسند نہیں آتا, وہ کسی کے الگ الگ برڈ ٹیسٹ ہے نا سب کا. ہاں بالکل. لیکن آپ نے یہ بنایا کیسے, آپ اس کی ریسیپی؟ ہاں میں بالکل سمپل طریقے سے میں نے بنایا ہے. میں نے آئل میں بنایا ہے ویسے تو, اور اسے میں نے لہسن جو ہوتا ہے اس کو کرش کر کے یا باریک کاٹ کے ڈالیں, اور تھوڑا ثابت زیرہ ڈالا ہے اس میں, اور ثابت لال مرچیں, ہری مرچیں, اور تھوڑا پیاز ڈالی. پھر اس میں میں نے میتھی اور پالک کے ساگ کو ڈال کے ڈھکن کو ڈھک دیا. پھر وہ سافٹ ہو جاتے ہیں. سافٹ ہونے کے بعد اس کو تھوڑا سا چمچے سے میش کیا, پھر اس میں آلو ڈالی ہوں. پھر جب آلو تھوڑا ڈن ہو جائے پھر نمک ڈالتے ہیں, کیونکہ اگر آپ نمک پہلے ڈالیں گے تو آلو نہیں گلتا. اچھا. ہاں تو اس کے بعد پھر یہ اسی کے پانی میں اپنے ہی پانی میں پک جاتا ہے دم میں. جی یہ اسی میں تیار ہو جاتا ہے. بس ڈریسنگ اور کچھ نہیں ڈالنا, سے بالکل سمپل ہے. پالک تو ویسے بھی میری بہت فیوریٹ ہے, کسی چیز کے ساتھ بھی پالک کے ساتھ اگر میتھی ڈالے تو بہت مزے کا ہو جاتا ہے. اور زیادہ اس کو بہت مزے کا ہو جاتا ہے. ہاں جیسے پالک گوشت بھی بناتے ہیں, پالک کو گوشت کے ساتھ بھی بناتے ہیں. اس میں بھی اگر آپ 1-2 ٹی اسپون بھی, ٹیبل اسپون بھی اگر آپ میتھی ڈال دیں تو آپ کا ٹیسٹ زیادہ انہینس ہو جاتا ہے. اور اگر آپ کے پاس نہیں ہے فریش تو آپ کسوری بھی ڈال سکتے ہیں, وہ بھی بہت اچھا. جیسے سردیوں میں یہ کرتی ہوں کہ میتھی فریش لے کے اس کو خشک کر کے رکھ لیتی ہوں. اچھا. تو جب گرمیوں میں پالک گوشت بنا رہی ہوتی ہوں یا ویسے بھی پالک آلو بناتے ہیں یا دال کے ساتھ بھی بناتے ہیں پالک کو, تو پھر میں وہ والی میتھی یوز کرتی ہوں جب فریش نہ ملے تو. زبردست, بہت اچھا. آپ نے اور لہسن کی چٹنی آپ نے کیسے بنائی؟ یہ تو ہرا لہسن ویسے جیسے ہری پیاز ہوتی ویسے ہی ہوتا ہے ہرا لہسن. تو اس کو صاف کر کے اور اس میں نے ہری مرچ اور تھوڑے سے ہر دھنیا جو ہوتا ہے ہرا دھنیا فریش وہ مکس کیا, اور نمک, بس اس کے ساتھ اس کو پیس لیا. اوکھلی مولی میں کوٹ لیا ہے, اوکھلی مولی میں بنا لیا. ہاں ویسے بنا لیں, گلینڈر میں بنا لیں, جیسے آپ کو آسانی ہو. کچھ لوگ سل بٹے بھی بناتے ہیں, سل بٹے والی زیادہ مزیدار ہوتی ہے, اس پہ بھی بنا لیتی ہوں, اس میں بھی بنا لیتی ہوں. جس وقت جو آسانی ہوتی ہے اس طرح بنا لیتی ہوں. تو خیر ہم لوگ تو کھائیں گے تو آپ کو ریویوز بھی ضرور دیں گے. بالکل. میاں کیسے ہیں ویسے آپ کے ساتھ, آپ کے جو ہمارا ٹاپک آج چل رہا ہے؟ ہاں میاں بہت اچھے ہیں, وہ میرے ہسبینڈ ہیں میرے ساتھ جو آئے. اچھا ریسنٹلی یہ ہوا کہ ان کی کچھ 1 ہفتے سے کیا یہ پورا مہینہ مطلب ان کی طبیعت خراب چل رہی ہے, لیاقت نیشنل میں ایڈمٹ بھی تھے, لیکن وہ تھوڑی طبیعت بہتر تھی. ہم نے ان کو آفس بھیجا تو کل پھر آفس میں طبیعت خراب ہو گئی ان کی. تو وہاں سے کال آئی, پھر میں میرے بیٹے جا کے ان کو لے آئے واپس. تو میں صبح جب آنے لگی تو میں نے کہا میرے ساتھ چلے, میں آپ کو پی ٹی وی گھما کے لے کر آتا. صحیح بات ہے, تھوڑا آپ فریش ہو جائیں گے. تو ویسے تو تیار نہیں تھی, پھر انہیں ایک دم سے اٹھ گئے, ہاں چلو میں تمہارے ساتھ چلتا ہوں. میں نے کہا چلے میں آپ کو آج پی ٹی وی گھما کر لاتی ہوں, کیونکہ میں پہلے بھی آئی تھی, اس سے پہلے کمپٹیشن والے ساتھ جب بھی میں آئی تھی آپ آئی تھی. جی میں نے بس میاں بیوی کا ساتھ ہی ایسا ہوتا ہے, ایک دوسرے کو کا خیال رکھیں, اس کو خوش رکھیں. اللہ کا شکر. ہاں تالی جو ہے نا دونوں کو مل کے جو ہے نا ایک گاڑی کے 2 لیکن ہماری شادی کو کوئی 22-23 سال ہو گیا, ہماری کبھی لڑائی بھی نہیں ہے, اللہ کا شکر ہے. ایک ہوتا ہے نا لوگوں کی میاں بیوی کی لڑائی ہوتی, ہماری کبھی بھی نہیں ہوتی. سب یہ کہتے لوگ کہتے رہتے, کبھی بھی کسی بات پہ بھی نہیں ہوتی. ہاں ویسے زبردست, بہت اچھی بات آپ نے کی. ویسے اس پہ یقین مجھے بہت کم آتا ہے, لیکن اس لیے میں بتا رہی ہوں کیونکہ لوگ اکثر یقین نہیں کرتے, لیکن ہمیں جو نیبر وغیرہ میں وہ لوگ یہی کہتے ہیں آپ کے گھر سے کبھی آواز نہیں آتی. میں نے کہا ہم بات کرتے ہیں لیکن لڑائی نہیں ہوتی ہماری. ہماری دعا ہے کبھی بھی آپ کی لڑائی نہ ہو, اور بہت بہت شکریہ آپ کا آنے کا اور ہمارے لیے اتنی اچھی چیز بنا کے لانے کا. جی دوستوں, ہلو تھا نڈی بریک وٹو تھا بریک ہپوری تاسا کروں سی
असां खणी पिया अचूं पंहिंजे इलाक़ाई ज़बानुनि जे गुलनि सां सजियल हिकु ख़ूबसूरत गुलदस्तो जंहिंमें कंदासीं मुख़्तलिफ़ महिमाननि सां दिलचस्प कचहरी गॾोगॾु शामिल हूंदी रूह खे तस्कीन पहुचाईंदड़ ख़ूबसूरत इलाक़ाई मौसीक़ी गुली तारुका इदामा परशुमाकारा कौमी लफ्जांकानी गुलानी यक ग्रंथ चे कि आदराहे रंग शुमे दिला वती कना शुमर सरकना आईनी जिंदे बारया जोदो आसराती मालूमात ਅਸੀਂ ਲੈ ਕੇ ਆਏ ਹਾਂ ਇਲਾਕਾਈ ਜ਼ੁਬਾਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਸਜਿਆ ਹੋਇਆ ਫੁੱਲਾਂ ਦਾ ਇੱਕ ਗੁਲਦਸਤਾ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ਾਮਿਲ ਹੋਣਗੇ ਉਹ तमाम ਰੰਗ ਜਿਹੜੇ ਤੁਹਾਡੇ ਦਿਲਾਂ ਨੂੰ ਭਾਣਗੇ ਜਿੱਥੇ ਹੋਣਗੇ ਮਹਿਮਾਨ ਮੁxtਲਿਫ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਸ਼ੋਬਿਆਂ ਨਾਲ ਤਾਲੁਕ ਰੱਖਣ ਵਾਲੀਆਂ ਅਹਿਮ ਸ਼ਖਸੀਅਤ ਇਹਦੇ ਨਾਲ ਹੀ ਸ਼ਾਮਿਲ ਹੋਏਗੀ ਇਲਾਕਾਈ ਮੌਸੀਕੀ ਤੁਸੀਂ ਵੀ ਇੱਕ ਖੂਬਸੂਰਤ ਸਫ਼ਰ ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸ਼ਾਮਿਲ ਹੋ ਸਕਦੇ ਹੋ ਲਾਈਵ ਕਾਲਸ ਦੇ ਜ਼ਰੀਏ Mung, tasula para darur lagi ayu. Akpal इलाका जबो गोलानो न सजिया यो गुलदस्ता कम के में शामिल हुई हगा टोला रंग कम जो तासो जरा खुशवी कम के मुंग बकाऊ मुख्तलिफ मेलमनों सरा खबर है और तासो तो बदर का दी हवा जवन मालूमात पाकिस्तान टाइम्स सिर्फ पीटीवी नेशनल पर अस्सलाम वालेकुम प्रोग्राम आहे सबरन मां आहियां सोनी पारस प्रोग्राम सबरन में हूंदियूं उहे शख़्सियत जिन अहलियत सां कम सां जाखोड़ सां जॻह ठाही आहे असां सभिनी जे दिलनि में उन्हनि जा तजुर्बा उन्हनि जा मुशाहिदा तव्हां ताईं पहुचाईंदासीं उहो ज़मानो अजीब हुयो उन में ओड़े पाड़े जा ॿार सभिनी जा ॿार हुया वसे बिटटनि जी भलारा सदा देश परदेश सारा वसन ॼाणींदासीं उन्हनि खां घणो कुझु पिराईंदासीं उन वक़्त में सीनियर हुया उहो सम्झाईंदा बजाए इनजे त तव्हांजे औलाद खे ॿियो केरु दोस्त ठाहे उनखे ग़लति राह ते लॻाए छॾे तव्हां पंहिंजे औलाद खे जे पाण क़रीब रहो मां जेको सभिनी खां वधीक हिते पीटीवी ते जेको प्ले इंजॉय कयो अदर देन मारवी उहो हुयो आईनो दवा खां कीअं बचंदो एहतियात कयो ऐं हा सिधी रीत में शामिल थी सघो था कॉल्स करे याद तुझे अचे सूर सारा उथन रंधिणे जी राणी मूंखे ॾाढो सुठो लॻो जो इहो नालो त पोइ ॾिसण न विसारींदा हर ख़मीस जे ॾियारे ते शाम जो 4 खां 6 वॻे ताईं पाण हूंदासीं गॾु ओनली ऑन पीटीवी नेशनल जी नाज़रीन नंढी साई खां पोइ वरी असां तव्हांजे साम्हूं हाज़िर आहियूं ऐं साग खाए पाण ॾिठोसीं ॾाढो मज़ेदार हुयो ऐं थूम जी चटणी ॾाढी कमाल हुई त तव्हां बि ठाहिजो पंहिंजे घर में ठाहे ॾिसिजो ट्राई कजो ऐं पोइ असांखे जॾहिं असांजे पेज ते न यूट्यूब ते असांजी जेको प्रोग्राम अपलोड थी वेंदो आहे जॾहिं तव्हां ॾिसंदा आहियो त हुते कमेंट करे ज़रूरु ॿुधाईंदा कयो पाण सां सना ख़्वानी जे लाइ शेख अल्तमश मौजूदु आहिनि अस्सलाम वालेकुम अल्तमश ऐं ॿियो ऑल पाकिस्तान क्लर्क एसोसिएशन जे पॉपुलेशन डिपार्टमेंट जा सदर पाण सां गॾु मौजूदु आहिनि पीरल दायो साहब अस्सलाम वालेकुम साईं भलीकार कयूं था तव्हांखे पंहिंजे शो में सुबुह वारी पंहिंजी रिहाण में जेको असां कंदा आहियूं डेली नाज़रीन सां गॾु मिली करे ॿिया गेस्ट बि पाण सां आयल हूंदा आहिनि छा था ॾिसो तव्हां पॉपुलेशन डिपार्टमेंट जा हेड आहियो हा मुलाज़िम तंज़ीम जी जी मुलाज़िमनि जी जेका तंज़ीम आहे त पोइ कहिड़े तरीक़े सां इहो कमु कंदी आहे मुलाज़िमनि जा जेके मसइला हूंदा आहिनि उन्हनि खे हल कराइण जी कोशिशि कंदी आहे ॿियो असांजो डिपार्टमेंट जेको इदारो आहे उन इदारे खे जेको आहे सो बहितर करण लाइ ऐं उपाव जेके वठंदा आहिनि उन्हनि खां असां गवर्नमेंट सां गॾिजी करे इंतिज़ामिया सां गॾिजी करे उन मसइलनि खे हल कराईंदा आहियूं ऐं डिपार्टमेंट खे वसी करण लाइ पंहिंजा जेके असांजी ख़िदमतूं आहिनि उहे पेश कंदा आहियूं अच्छा पर कहिड़े क़िस्म जी ॾुखियायूं माना फेस कंदा आहिनि असांजा क्लर्क जेकी नंढे लेवल ते जेकी मुलाज़िम हूंदा आहिनि छाकाणि ऑफिसर्स त पंहिंजे वेठा हूंदा आहिनि सॼो जेको लोड आहे आवाम जो
जेको उन्हनि जी कावड़ आहे उहो था भोगनि, माना अची हर को माण्हू उन्हनि सां जेको आहे सो डायरेक्ट राब्ते में हूंदो आहे। त कहिड़े क़िस्म जा मसइला उन्हनि खे हूंदा आहिनि? पंहिंजो जेके मुलाज़िम नंढा मुलाज़िम आहिनि, छो त इहा हिकिड़ी दस्तूर आहे त वॾे ऑफिसर खे या ॿिए कंहिंखे चवण जे बजाए नंढनि मुलाज़िमनि ते जेको आहे सो कावड़ बि कंदा आहिनि जल्दी उन्हनि जे पंहिंजो। हा, सो उन्हनि जे तहफ़ुज़ लाइ ऐं मां इहो थो ॿुधायां त कंहिंजा प्रमोशन रुकियल हूंदा आहिनि। हा सही। ऐं कंहिं खे फ़ौती कोटा आहे उन्हनि खे न मिलंदी आहे, या जेके कॉन्ट्रेक्ट मुलाज़िम आहिनि ऐं उन्हनि खे रेगुलर न कयो वेंदो आहे, ऐं पंहिंजो या कंहिंखे ऑफिसर बरतरफ़ करे छॾींदो आहे। त उन्हनि मसइलनि ते जेको आहे ऐं जेके उन्हनि जा जाइज़ मसइला आहिनि उन्हनि जे लाइ असां परगोर कंदा आहियूं ऐं इंतिज़ामिया सां मिली करे उहे मसइला हल कराईंदा आहियूं। हल कराईंदा आहियूं ऐं हल थींदा बि आहिनि। बिल्कुलु हल थींदा आहिनि। ऐं हीअ छा आहे की हीअ मुल्क जो हिकिड़ो वॾो इदारो आहे। सही। जेकॾहिं वधंदड़ आबादी इहे अहिड़े जीअं रफ़्तार सां वधे थी ऐं इहा एॾी वधी त असांजी जेका माशी सूरत हाल आहे उहा बद खां बदतर थी वेंदी। इन करे असां सभिनी जो कमु आहे, पाकिस्तान जे सभिनी माण्हुनि जो कमु आहे त उहे हिननि सां तावन कनि। ऐं जेकॾहिं असांखे तरक़ी करणी आहे, असांखे तालीम ॾियणी आहे ॿारनि खे, असांखे नंढो ख़ुशहाल घराणो पैदा करिणो आहे, त पोइ असां इन इदारे ते असांजो तवजो ॾियणो पवंदो। ऐं हुननि जो जेको प्रोग्राम आहे त असां ईअं कोन था चऊं त ॿार पैदा न कयो, भली कयो पर वक़्फ़े सां कयो ऐं एतिरा कयो जंहिंजो तव्हां ॿार खणी सघो, जंहिंखे तव्हां सिहत बि ॾेई सघो, तालीम बि ॾेई सघो, ऐं उन्हनि जे लाइ तव्हां इलाज जूं सहूलियतूं जेके आहिनि उहे ॾिसो था। हिते वॾो मुल्क आहे असांजो, ऐं असां वटि जेको आहे न ॿाहिरां माण्हू जेके आहिनि उहे वधीक था अचनि, ॿियनि सूबनि जा माण्हू हिते वधीक था अचनि। पोइ इन करे इहो चयो वेंदो आहे या तासुर ॾिनो वेंदो आहे त पॉपुलेशन डिपार्टमेंट वारा कमु नथा कनि, पर ईअं नाहे। माण्हू जेके बि मिनिस्टर ईंदा आहिनि या जेके हुकूमतियूं ईंदियूं आहिनि उहे NGOs खे खणी ईंदियूं आहिनि। ऐं NGOs जे मार्फत हू पंहिंजा वसीला जेके आहिनि उहे इस्तेमालु था कनि। हालांकि जेका बि असां हलचल हलाई आहे ऐं मुंहुं हलाईसीं उहो इन्हनि मुलाज़िमनि वीचारनि हलाई, ऐं मुलाज़िमनि ई जेको आहे न माण्हुनि जे रवैयनि में तब्दीली आंदी आहे। पर अञा उन्हनि खे सख़्तु ज़रूरत आहे इन करे त हीउ इस्लामी मुल्क आहे। बिल्कुलु। इन करे उहे दुश्वारियूं थियूं अचनि ऐं हिन खे वधीक बहितर बनाइण जी ज़रूरत आहे। बिल्कुलु ज़रूरत आहे, पर सदाईं त माण्हुनि जी कावड़ अजाई न हूंदी आहे न, ईअं बि त आहे। किथे किथे क्लर्क ज़्यादती कनि था, ग़रीब माण्हू अचे थो पंहिंजो कमु खणी, त माना उनखे जेको ड्यू रिस्पेक्ट जेको अचे थो माण्हू को बि सुवाल खणी मिसाल तौरु, त उनखे जेका ड्यू रिस्पेक्ट ॾियणी आहे, माना असां वरी उन्हनि जा अफ़सर थी वेंदा आहियूं। इहो थींदो आहे न थींदो आहे? इहा बिल्कुलु थींदो आहे, इहा कमी पेशी आहे ऐं उन्हनि खे बि असां सभिनी खे दूरि करणु खपे। छा करे असां हिकु माशरे में जेके रहूं था त असांखे उन पंहिंजे जेको असांजो अवाम आहे, जेको असांजे माना ॻाल्हियुनि में अची थो वञे, असांजो ॿुधे थो, उनखे जेको आहे न असांखे इज़त ॾियणी आहे, उन्हनि खे असांखे बहितर वर्ताव करिणो आहे। इन करे त हू असां ते जेको आहे न एतमाद कनि। एतमाद जी खोट आहे। जेकॾहिं असां मुलाज़िम जेके आहियूं या ॿियनि इदारनि जा जेके किरार कनि, उहे अवाम सां जेकॾहिं सुठो रवैयो हलंदा त एतमाद बहाल थींदो ऐं उहे उन्हनि जे चवण में ईंदा। इन करे इहो न आहे त असां 100% जेको आहे परफेक्ट आहियूं, न असां में बि मुलाज़िमनि में बि ग़लतियूं आहिनि। हा बिल्कुलु आहिनि। तो इन करे असां इहा कोशिशि कंदा आहियूं त बाबा हिन इदारे में जेको आहे थींदियूं आहिनि सियासी मुदाख़लतूं, हे उन्हनि खे रोकण लाइ असां इहो चवंदा आहियूं त बाबा अवाम खे जेको आहे न उन्हनि सां रुजू कयो ऐं माण्हुनि सां जेकॾहिं माण्हुनि खे फ़ाइदा ॾींदव, माण्हुनि खे असांखे सहूलियतूं ॾींदव ऐं त असां ते वधीक एतमाद कंदा। पर इहो फुक़दान आहे, फुक़दान आहे न, ऐं उन बजट जेका आहे उहा घटि आहे। न ॾिसो न, जेकी असांजा पेंशन हूंदा आहिनि माण्हू ऐं पेंशन लाइ उहो तमामु घणो जेको आहे सो धिका खाई रहिया हूंदा आहिनि। ॾिसण में आयो आहे उन्हनि खे हर घुरायो वेंदो आहे। हिकु त हिकिड़ो माण्हू हूअं ई झूनो आहे ऐं उहो वरी अलाए किथां पंधु करे अची पहुचंदा आहिनि मुख़्तलिफ़। ऐं अक्सर तव्हां ॾिठो आहे रिटायरमेंट खां पोइ माण्हू वञी पंहिंजे ॻोठनि ॾे बि रहनि था। इहो बि हिकिड़ो पंहिंजो आहे सिंधी समाज में। पोइ वरी ॻोठ खां पंधु करे अचनि था। अक्सर माण्हू कराची बि आयल हूंदा आहिनि, अब असां ॻोठ आहियूं, फलाणो मसइलो आहे, ग्रेजुएटी रुकियल आहे या पेंशन जो मसइलो आहे, त हुनमें क्लर्क जेको आहे न उन माना इहो सोचिजे न त कॾहिं तव्हांजो बि इहो ई दौरु अचिणो आहे, तव्हां बि रिटायर थी करे तव्हां बि इन एज ग्रुप खे पहुचंदव त तव्हांखे बि साॻिया ई धिका खाइणा आहिनि। त पंहिंजे अॻिते जे लाइ हींअर ई तयारी करे वठिजे त को माण्हू तव्हां सां ईअं न करे।
पर ईअं हुआ त इहा शइ रिपीट थी रही हूंदी आहे असांजे समाज में. मां हिन ते इहो थोरो ॻाल्हाईंदुसि त इहा सॼी गवर्नमेंट जी ज़िम्मेवारी आहे. असांजा जेकॾहिं पेंशन जेका आहे ॿियो सभु कुझु करे सघनि था, जेकॾहिं ऑनलाइन कनि पेंशन त मां क्लर्कनि ॾे वञणो ई न खपे न, धिका ई न खाइणु खपनि, हुनजे घर वेठे हुननि खे मिलणु खपे. हिकिड़ो 60 साल जेको माण्हू वेचारो ख़िदमत थो करे, पंहिंजी नौकिरी थो करे, त उहो उमिरि रसीदा जॾहिं थिए न त उनजे पंहिंजे अकाउंट में ऑनलाइन पैसा हलिया वञनि, जेका बि हो उनखे दफ़्तरनि जा चकर न कटणु खपनि. इहो बिल्कुलु आहे. इहो मां हुकूमत खे बि असां रिक्वेस्ट था कयूं ऐं त अहिड़े क़िस्म जी का पंहिंजो सहूलियत करे त जीअं मुलाज़िमनि जा मसइला बि हल थियनि ऐं माण्हुनि खे बि फ़ाइदो पहुचे. पर ॻाल्हि इहा आहे न त कागज़ी कार्रवाई बि त थींदी आहे, ऐं उहो ज़रूरी बि हूंदी आहे. जॾहिं उहो रिटायर थींदा आहिनि त पोइ ख़बर पवंदी आहे उन्हनि जी फाइल में फलाणो बाबा तव्हांजो फलाणो कागज़ न आहे, हे खणी अचो, हे वारो किथे आहे. माना उहो हिकिड़ो आहे, हिकिड़ो असांजे सिस्टम में इहो मतिलबु रिकॉर्ड प्रॉपर मेंटेन नथो थिए ऐं जेको आहे सो उनजे करे उहो सफ़र कनि था. जीअं तव्हां बि माशाल्लाह तव्हां बि रिटायर आहियो हाणे, त इहे शयूं थियनि थियूं जेके उन्हनि खे प्रॉपर मेंटेन करिणो आहे. ऐं इहा ज़ाहिर आहे क्लर्क जी ज़िम्मेदारी आहे त उहो उनजा रिकॉर्ड सही सां मेंटेन करे. पोइ नथो हुजे त उहो माण्हू वीचारो ॻोठां पंधु करे थो, हेॾे थो वञे, हिते थो करे, जेको मुनासिब न आहे. न मां माशरे खे ॾिसी करे ऐं मां तव्हांजे ॻाल्हि सां मुतफ़िक़ आहियां. ऑनलाइन माना करे सघिजे थो, पर ऑनलाइन खे अहिड़े तरीक़े सां कीअं मैनेज कजे. असां वटि वरी हर सिस्टम बि माशाल्लाह असां दुनिया खां केतिरा माशाल्लाह पोइते आहियूं, त पोइ इहे सिस्टम सॼा सिस्टमेटिक थियण में इहे सभई जेके मां तव्हांजे विच में थो ॻाल्हायां त जेके बि मुलाज़िम आहिनि उहे सभु ख़राबु कोन्हनि, पर उन्हनि में चंद अहिड़ियूं जहिड़ा माण्हू आहिनि जेके लालच ऐं हवस जे करे ऐं इदारे खे पंहिंजो बदनाम था कनि. तंहिं करे उन्हनि खे इहे न करिणो आहे. जेकॾहिं को अहिड़ो माण्हू हुजे ऐं इहे करे थो त उन्हनि खे सज़ा अचणु खपे त जीअं ॿियो माण्हू इबरत हासिलु करे. अहिड़ो को कानून जोड़े या कोई अहिड़ो शिकायत करण जे लाइ को अहिड़ो सेल ठहणु घुरिजे जिते इहे माण्हू वञी करे रिपोर्ट कराइनि पंहिंजा, या को अहिड़ो फोरम इन्हनि रिटायर्ड मुलाज़िमनि जो ऐं अक्सर ठहियल बि आहिनि, हुन जे लाइ कमु बि करे रहिया आहिनि. तव्हां एज़ ए छा सर्व कंदे तव्हां रिटायर थिया आहियो, तव्हांजी डिसिग्नेशन छा हुई? मां 17 ग्रेड में रिटायर थियुसि, आख़िर में मिलियो 17 ग्रेड. ऐं हींअर ताईं बि मां अहिड़ी माण्हुनि जी ख़िदमत कई आहे जो माण्हू मूंखे अञा ताईं नथा छॾनि. ऐं मां पंहिंजो सदर कुझु न आहे खणी वञिणो. हीअ जेके वॾा माण्हू ॾिसो था, बंगला ॾिसो था, इहे हिते पिया हूंदा. इहे माण्हू हथे ख़ाली हलियो वेंदो. तंहिं करे अहिड़ो किरदारु अदा करे वठे माण्हू जेको माण्हू यादि कनि. बिल्कुलु उहो ई यादि कयो वेंदो आहे. हा, किरदार खे यादि कनि. किरदार ई ज़िंदा रहिजी वेंदो आहे, माण्हू त हलियो वेंदो आहे. माण्हू हलियो वेंदो आहे. जीअं अॼुकल्ह ॾिसो भुट्टे साहिब खे ऐं मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिब खे अॼु माण्हू यादि था कनि. उन्हनि जो किरदारु आहे. बिल्कुलु किरदारु आहे. जेके बि असांजा लीडर रहिया आहिनि जिन अवाम जे लाइ कयो आहे, काइदे आज़म आहे, असांजा वाक़ई में इन्हनि जा वॾा एहसान आहिनि. बिल्कुलु. पर मां इहा ॻाल्हि चवां पई त तव्हां जेको जॉब तव्हांजी जेको जॉब जो जेको टाइम पीरियड आहे, हिन दौरान तव्हां सॼी सिंध में माना कराची खां सवाइ ॿियनि किथे किथे तव्हांजी पोस्टिंग रही, इतफ़ाक़ थियो तव्हांखे ॿियनि शहरनि में रहण जो? न, मां लाड़काणे में रहियुमि. लाड़काणे में रहियुमि, पर मां इन सॼी सिंध जी ख़िदमत करे रहियो आहियां. ऐं पहिरीं ॻाल्हि इहा त इहे यूनियन वारा जेके हूंदा आहिनि इहे बदनाम हूंदा आहिनि. पर मां तव्हांजे हिन प्रोग्राम में इहो वाज़िह थो करणु चाहियां त मां कॾहिं बि कंहिं बदिलीअ तां पैसा न आहिनि वरिता, मां कंहिं नौकिरीअ तां पैसा न आहिनि वरिता, मां कंहिं ऑफिसर खे कॾहिं ब्लैकमेल न आहे कयो. इहो मुंहिंजो किरदारु आहे. ऐं अॼु बि माण्हू कनि था ऐं मां सभई माण्हुनि खे नौकिरियूं ॾिनियूं. पंहिंजे ॾियण वारी ज़ात अलाह ताला जी आहे, छो त रिज़्क़ अलाह ताला ॾींदो आहे. पोइ उन पंहिंजो पर हिकिड़ो वसीलो थींदो आहे त भई ॾियो. पोइ जेके असांखे मिलियूं असां वरितियूंसीं, जो हूअं हाणे ॾिसो था सियासी बुनियादनि ते माण्हू विरहाईंदा, पर असां वरी पंहिंजे डिपार्टमेंट जे मुलाज़िमनि खे ॾिनोसीं, मुलाज़िमनि खे असां सहूलियतूं ॾिनियूंसीं, उन्हनि जे औलाद खे नौकिरी ॾिनीसीं. बिल्कुलु तमामु सुठो तव्हां कमु करे रहिया आहियो. ऐं मां नाज़रीन खे बि चवंदी हलां त साईं जन जी जेका तंज़ीम आहे, तव्हांजा जेके अहिड़ा मसइला रुकियल आहिनि, पेंशन जा आहिनि या के ॿिया प्रॉब्लम्स आहिनि, त तव्हां हिन सां राब्तो करे सघो था. ज़रूरु तव्हां कमु करे रहिया आहियो त सभिनी जे लाइ दरवाज़ा खुलियल आहिनि. तव्हां जेकी बि प्रॉब्लम्स आहिनि, मुख़्तलिफ़ माण्हू वीचारा उन्हनि खे दग ख़बर न हूंदो आहे त असां किथे पंहिंजी मसइलो खणी करे वञूं. ईअं आहे. बिल्कुलु आहे. बिल्कुलु आहे. अल्तमश खां नात ॿुधूं था. ठीकु आहे.
Allahu Allahu Allah. ہوئی یہ جبی ہے حضور دیکھیں نا کہ جھکی ہوئی یہ جبی ہے حضور دیکھیں نا کہ جھکی ہوئی یہ جبی ہے حضور دیکھیں نا ہمارا کل بے غزی ہے حضور دیکھیں نا ہمارا کل بے غزی ہے حضور دیکھیں نا اور کسی کا کوئی تو ہوتا ہے اتنے لوگوں میں کہ کسی کا کوئی تو ہوتا ہے اتنے لوگوں میں ہمارا کوئی نہیں ہے حضور دیکھیں نا اور حضور کو ہی نہیں آپ کے سوا میرا کہ حضور کو ہی نہیں آپ کے سوا میرا حضور کوئی نہیں ہے حضور دیکھیں نا جھکی ہوئی یہ جبی ہے حضور دیکھیں نا. جی ناظرین नंढी साई खां पोइ वरी तव्हां सां गॾु आहियूं मोहम्मद मुज़म्मिल अशरफ़ी जे सोणे आवाज़ में ऐं जेको दिलि खे छुहंदड़ हिकिड़े अंदाज़ में तव्हां नात शरीफ़ ॿुधी ऐं वरी शो खे अॻिते हलायूं था. पंहिंजो टॉपिक हुयो मौज़ू जेको पंहिंजो हुयो सो अम्मा बाबा जेके असांजा आहिनि जेके ज़ाल मुड़ुस जी शिकिल में गॾु थींदा आहिनि ऐं पोइ हिकिड़ी सालनि जा साल गॾु गुज़ारींदा आहिनि असांखे पालींदा आहिनि वॾो कंदा आहिनि उन्हनि जा पंहिंजा हिक ॿिए सां जेके रिश्ता आहिनि उन्हनि जा पंहिंजे हिक ॿिए जे मथां कहिड़ा हक़ आहिनि किथे उन्हनि खां चुक थी रही आहे किथे उहो जेको आहे सो कुझु घणो ई जेको आहे सो मुतासिर को हिकिड़ो फ़र्दु थी रहियो आहे ऐं पंहिंजो दीन हिन बाबति पाण खे कहिड़ा हुकुम ॾेई रहियो आहे उन ते पाण अॼु ॻाल्हाईंदासीं. पाण सां सदफ़ ॻाल्हाइनि. अस्सलाम वालेकुम सदफ़, वेलकम टू द शो. कैसी हैं आप? ठीक. पूरे एक हफ्ते बाद आपसे बिलाखिर मुलाकात हो जाती है और आज तो जो है ना बहरहाल नाज़रीन ये न सोचनि त असां ॿ औरतूं वेठा आहियूं त रुॻो असां ज़ाल जे हवाले सां जेको वधीक उनखे कवर कंदासीं उन्हनि जे हक़नि बाबति ॻाल्हाईंदासीं पर सेम टाइम जेके मुड़ुस आहिनि उहे बि असां सां गॾु आहिनि. सॼो समाज गॾु थो जुड़े साथ है ना वो दोनों उन दोनों के हुकूक जो है ना किसी के कुछ कम है कुछ ज़्यादा हैं लेकिन समझाने वाले लोग सही से हमें समझाते नहीं. ठीक है. दीन हमें क्या बताता है मतलब बीवी के हुकूक पे अगर हम आ जाएं सबसे पहले
تو اسلام کیا کہہ رہا ہے اس بارے میں؟ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم، اللہم صلی علی سیدنا و مولانا محمد وعلی آل سیدنا و مولانا محمد وبارک وسلم علیہ۔ اسلام میں اللہ رب العزت نے جو سب سے پہلا رشتہ جو ازل سے ہے وہ میاں بیوی کا ہے، یعنی حضرت آدم علیہ السلام اور حضرت حوا کا سب سے پہلا جو ریلیشن ہے، ہم جو سمجھتے ہیں مسلمان اور جو ہمیں سمجھایا جاتا ہے، جو ہم نے پڑھا ہے، وہ میاں بیوی کا ہے۔ اور میاں بیوی دو ایسی چیز ہیں جو نسل انسانی کے فروغ کے لیے پاکیزہ زندگی جو ہے وہ بہت ضروری ہے۔ تہذیب، تمدن، معاشرہ اور قوم یہ ایک چھوٹا سا یونٹ ہے، یعنی ایک خاندان ہے۔ صحیح۔ اور تہذیب اور تمدن جو ہے یہ معاشرے کا ایک بنیادی حصہ ہے، جس میں ایک خاندان ہے جو میاں بیوی کا رشتہ جو ہے وہ جا کر ایک بنیادی حق ادا کرتا ہے جس سے نسلیں آگے بڑھتی ہیں۔ صحیح ہے۔ حدیث اور قرآن میں اللہ رب العزت نے قرآن مجید فرقان حمید میں سورہ الاحزاب کی آیت نمبر 35 میں ارشاد باری تعالیٰ ہوتا ہے والمسلمین والمسلمات والمومنین والمومنات والصابرین والصابرات والخاشعین والخاشعات، یعنی کہ مسلمان مرد اور مسلمان عورتیں، مومن مرد اور مومن عورتیں، عاجز کرنے والے مرد اور عاجزی کرنے والی عورتیں، روزہ رکھنے والے مرد اور روزہ رکھنے والی عورتیں، صبر کرنے والے مرد اور صبر کرنے والی عورتیں، عبادت کرنے والے مرد، عبادت کرنے والی عورتیں، اور خیرات کرنے والے مرد اور خیرات کرنے والی عورتیں، صدقہ دینے والے مرد اور صدقہ دینے والی عورتوں کے لیے اللہ رب العزت نے اجر عظیم رکھا ہے۔ صحیح۔ یہ قرآن کی میں سورہ الاحزاب کی آیت نمبر 35 جو کہہ رہی ہے اس کی بات بتا رہی ہوں میں آپ کو، اس کا ترجمہ میں نے آپ کو بتایا کہ اس میں یہ چیز ہے کہ جو نیک عورتیں ہیں ان کے لیے نیک مرد ہیں، صحیح، جو صبر کرنے والی عورتیں ہیں ان کے لیے صبر، یعنی کہ حکم یہ دیا گیا کہ صبر کرو اگر صبر کرنے والی عورتیں ہیں۔ اب یہ دیکھیے کہ اگر میاں بیوی میں کوئی ایسی بات ہو جاتی ہے کہ جو شوہر کو پسند نہیں آتی کہ میری بیوی کے اندر یہ بات جو ہے وہ مجھے پسند نہیں ہے، تو اس کو لے کر اختلافات نہ کرے۔ رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی حدیث مسلم کی کہ آپ فرماتے ہیں کہ اگر اس کی ایک عادت تمہیں پسند نہیں ہے تو اس کی اور عادتیں دیکھو جو اچھی ہیں، صحیح، وہ بیلنس کرو اس چیز کو۔ اور آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم فرماتے ہیں کہ اپنی بیویوں کے چہروں پر مت مارو، جسے تھپڑ مار دیتے نا لوگ اور ادھر سے بھی مار دیا۔ اکثر بیشتر یہ دیکھا گیا ہے کہ شوہر بہت ہاتھ اٹھاتے ہیں عورتوں پر نا، تو منع کیا گیا ہے اس چیز سے رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے کہ عورتوں کے معاملے میں جو ہے حسن سلوک کا معاملہ کرو، نرمی برتو، نرمی کا الفاظ رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے بنایا ہے۔ اور یہ بھی بتایا ہے کہ دیکھو یہ جو رشتہ ہے نا یہ اگر الجھے گا تو یہ لڑائی فساد اور جو ہے وہ غلط فہمیوں سے جو ہے نا یہ آگے بڑھتا ہے اور ختم، اور اس کا جو آخری چیز ہوتی ہے وہ ختم پر ہو جاتی ہے۔ اسی لیے کہا کہ صبر کرو، قرآن کہہ رہا ہے کہ اگر عورتیں صبر کر رہی ہیں تو مرد بھی صبر کریں۔ عورتیں اگر مرد صدقہ دے رہے ہیں تو عورتیں بھی صدقہ دیں، ٹھیک ہے، وہ خیرات کر رہی ہیں تو آپ بھی خیرات کریں، ٹھیک ہے، وہ عاجزی سے آپ کے ساتھ پیش آتے ہیں تو آپ بھی عاجز سے، وہ ساری کوالٹیز جو ہے اس کے اندر جو ہے رکھ دی ہے۔ اور فرمایا کہ اپنی بیویوں کے لیے بد دعا نہ کرو۔ اکثر کہتے ہیں نا لڑائیوں میں، اکثر شوہر کہتے ہیں مطلب وہ آل فال منہ سے نکال دیتے ہیں کہ وہ ایک جو ہے وہ بیوی جو ہے وہ پریشان ہو جاتی ہے ذہنی طور پہ بھی، دلی طور پر بھی، کیونکہ عورت بہت کمزور ہے، وہ پاورفل نہیں ہے۔ اللہ نے پاورفل جو ہے وہ مرد کو رکھا ہے۔ اللہ نے فرمایا کہ یہ تمہارے لیے ایسی ہیں کہ یہ تمہارے گھر کو سنبھالنے والی ہیں، تمہارے مال کی حفاظت کرنے والی ہیں۔ تو رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے ایک شخص نے پوچھا یا رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم میری بیوی پر کیا حق ہے، میں اس کا حق کیسے ادا کروں؟ تو آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم فرماتے ہیں جو تم کھاتے ہو وہی اسے کھلاؤ، جو تم پہنتے ہو وہی اسے پہناؤ، اور اس کے حق میں اللہ سے اچھائی کی دعا کرو، بد دعا نہ کرو۔ کیونکہ میاں بیوی کے لیے یہ کہا جاتا ہے کہ یہ ایک دوسرے کے لیے سکون کا باعث ہے، تو سکون کا باعث بنے۔
हदीसों में आता है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने कुरान करीम फुरकान हमीद की एक आयत में है कि अल्लाह रब्बुल इज़्ज़त फरमाता है कि मियाँ और बीवी एक दूसरे का लिबास हैं। लिबास से तशबीह दी है ना जी बिल्कुल। अब लिबास जो है वो आपके ऐबों को भी छुपाता है, आपकी कमज़ोरियों को भी छुपाता है, ठीक है ना। तो ये कहा गया है कि जब कोई ऐब अपनी बीवी के अंदर देखो तो उसकी पर्दापोशी करो, और बीवी अगर शौहर की कुछ ऐसी चीज़ें देखती है तो उसकी पर्दापोशी करे, ठीक है, और एक कमरे के अंदर वो चीज़ें महदूद रखकर और उनको सॉल्व करे, ये कि 4 लोगों के सामने की जाए। ये एक ऐसे उसूल हैं ज़िंदगी गुजारने के मियाँ और बीवी के कि जिससे जो है एक माशरे में एक मियाँ बीवी का खूबसूरत किरदार नुमाया होता है, नज़र आता है, क्योंकि ये नस्ल दर नस्ल चलने वाली चीज़ें हैं। तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुरान में अल्लाह रब्बुल इज़्ज़त ये फरमा रहे हैं कि इसको तजवीज़ दी। अब मर्द को चाहिए कि अपनी औरत के साथ हुस्न सुलूक का मामला रखे। अच्छे देखें, जैसे सर्दी गर्मी आती है ना, अल्लाह ने 4 मौसम, सर्दी गर्मी ग़ज़ा बारिश, 4 मौसम है। इसी तरह इंसान की जो अज़वाजी ज़िंदगी होती है मियाँ बीवी की, उसमें ये हालात होते हैं, कभी अच्छा भी है, कभी बुरा भी है, कभी इनकम की ज़्यादा भी है, कभी कम भी है, कभी जो है वो परेशानियाँ भी हैं, बीमारियाँ भी हैं, और हर तकलीफ़ से गुज़रना पड़ता है। ये एक ऐसा रिश्ता है कि जिसमें आपने एक दूसरे का साथ देना है, इज़्ज़त के साथ, हमदर्दी के साथ, उसको इज्जत दें, उसका वक़ार और एतमाद बढ़ाएं, ठीक है। अगर आपका शौहर घर से बाहर है तो आपकी ज़िम्मेदारी ये है कि आप उसके माल की हिफाजत कीजिए, ठीक है, और उसके बच्चों की हिफाजत कीजिए उसकी गैर मौजूदगी में, कि जब वो घर पे नहीं होता। तो इसीलिए रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं कि अपनी बीवियों के साथ हुस्न सुलूक का मामला करो, और बीवियों से कहा जाता है कि अपने शौहरों के साथ हुस्न सुलूक का मामला करो। नहीं, अभी आपने एक बात की, बातों के दरमियान के मना किया गया है कि उनको मुंह पे नहीं मारो, ये हदीस मुस्लिम बुखारी मतलब की ये सिर्फ ये कहा गया कि थप्पड़ मुंह पे नहीं मारो या नहीं मारो। देखें, यहाँ तक कहा गया है कि उन पे हाथ ना उठाओ, कोशिश करो कि उनको ना मारो, और ख़ास तौर पे चेहरे के लिए कहा गया है कि चेहरे पे मत मारो, चेहरे पे मत मारो। और उनके लिए जो है वो कोई ऐसी चीज़ इस्तेमाल नहीं करो जैसे लोहे की कोई ऐसी चीज़, और वो अच्छा, इसमें ये भी कहा गया है कि बहुत सारी ऐसी चीज़ें हैं कि जिसमें ये बताया गया है कि बहुत औरतें ऐसी हैं जो अपने शौहरों से बहुत बदतमीज़ी करती हैं, और क्या उनके लिए इस्लाम में ये हुक्म है कि उनको मारा जाए। अगर शरीयत के ख़िलाफ़ कोई ऐसी चीज़ होती है कि जिस पर हाथ उठाने पड़े तो उस पर उठाने का हुक्म है। देखिए यहाँ पे ये पॉइंट आ रहा है ना कि शरीयत के खिलाफ नॉर्मल जो बिहेवियर्स हैं जिसमें कभी मियाँ भी चिढ़ सकता है, कभी बीवी भी चिढ़ सकती है, उस बात को इस बात से जोड़ दिया जाए कि उसको मारना है, उसको पीटना है। आपने अभी बात की कि शरीयत के खिलाफ कोई बात हो तो आप सख्ती बरत सकते हैं, और उसमें बीवी भी चाहे तो अगर उसके मियाँ उसको इस्लाम से हट के किसी बात की तरगीब दे रहा है या उसको किसी चीज़ के लिए मजबूर कर रहा है तो वो भी अपना रिएक्शन रिकॉर्ड करा सकती है। ये आपने बहुत अच्छी बात मुझसे कही है कि शौहर के लिए ये कहा गया है कि जो हुक्म रब्बी है, जो फ़राइज़ हम पर अल्लाह ने आयद किए हैं, जो फ़र्ज़ किए हैं, अगर वो हमें अदा करने से वो मना करता है तो इस पर यह भी कहा है कि शौहर की भी ना मानी जाए और वालिदैन की भी ना मानी जाए, क्योंकि अल्लाह से बढ़कर तो हुक्म नहीं है ना। अल्लाह के सबसे पहला हुक्म जो है वो अल्लाह रब्बुल इज़्ज़त का है, ठीक है। मगर यहाँ पर जब नमाज़ें निफ़ल नमाज़ें होती हैं, निफ़ल रोज़ों का हुक्म आता है, तो इसके लिए कहा गया है रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कि अपने शौहर से इजाज़त ली जाए। अच्छा। वो निफ़ल नमाज़ों के लिए और रोज़ों के लिए जो निफ़ल इबादत हम करते हैं उसके लिए इजाज़त, फ़र्ज़ के लिए इजाज़त की गुंजाइश नहीं है, उसके लिए आप इजाज़त नहीं ले सकते। चलें, बहरहाल मौजू हमारा है, इसमें मज़ीद बातें भी होती रहेंगी। हम जो है ना मुज़म्मिल से नात सुन लेते हैं जब तक। मुज़म्मिल से सुननी है कि दूसरी? अच्छा, दूसरी किस? मुज़म्मिल हमें नात नहीं सुना रहे अभी, हमें जो सुनाएंगी सामने में बच्ची बैठी। अच्छा, हमारे साथ शायद मेरे सुनने में कुछ गलती हो गई है। उनका माइक जब तक ठीक हो जाए, उनका माइक सही से काम नहीं कर रहा, ये थोड़ा टेक्निकल फॉल्ट थी विदान। जैसे ही माइक ठेकते था सदफ, हम आप कंटिन्यू करते हैं, आपसे जो गुफ्तगू हो रही थी उसमें मुझे एक और सवाल जहन में आया। अभी हम बात कर रहे थे वही कि उसके साथ जो मामलात हैं उसको देखा जाए कि अगर इस्लाम के ख़िलाफ़ कोई बात हो रही है तो आप उधर सख्ती बरत सकते हैं, ठीक है। अच्छा, बदज़बान औरत के लिए अक्सर मैंने सुना है
بہت سی جب دیکھو تو یہ بات کوٹ کی جاتی ہے، کوٹ کی جاتی ہے کہ بد زبان عورت کے ساتھ یوں سلوک کرو، بد زبان عورت کے ساتھ یوں کرو. میرا ایک سوال ہے کہ بد زبان جو مرد ہے اس کو عورت کیسے ڈیل کرے؟ اس کے لیے دین کیا اس کو بول رہا ہے، اور جو اجازت اس کو دے رہا ہے دین، تو وہ کیا ہم نارمل طور پہ نہیں اس حساب سے دیکھا جائے تو روز ہی گھر ٹوٹ جائیں؟ کیونکہ دین تو کچھ اور احکام دے رہا ہے نا. اگر شوہر آپ کو پسند نہیں ہے، بد زبانی کرتا ہے، تو آپ علیحدہ ہو سکتی ہیں، اس کو خلا کا حق دیا گیا ہے. لیکن یہ ہر جگہ تو ہر وقت تو امپلیمنٹ نہیں ہو سکتا نا، کہ بس تھوڑی سی بات ہو اور ہم اس طرف چلے جائیں. اللہ رب العزت نے جتنے حقوق عورت کو دیے ہیں، مطلب خلا وہ مانگ سکتی ہیں ان سے. رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے پاس ایک عورت آئی کہ یا رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم مجھے میرا شوہر نہیں پسند. آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے پوچھا کیوں نہیں پسند، کہ کیا چیز ہے، کوئی بات ہے یا کوئی کیا چیز ہے جو نہیں پسند آپ کو؟ دیکھیں دین جو ہے وہ بہت آسان ہے، اور وہ بہت آسانی چاہتا ہے اپنے جتنے بھی نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے امتی ہیں، اور اللہ اپنے بندوں کے ساتھ آسانی چاہتا ہے. تو فرمائے یا رسول اللہ مجھے اس کا چہرہ نہیں پسند، چہرہ نہیں پسند ہے، چہرہ نہیں پسند. تو آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے کہا ٹھیک ہے علیحدگی کر لو. وہ اس لیے کہا کہ جب چہرہ ہی نہیں پسند ہے تو محبت کیسے ہوگی؟ جب محبت نہیں ہوگی تو خدمت کیسے کرو گی؟ اس کے لیے ایفرٹ کیسے کیا کرو گی؟ جب محبت ہی دل کے اندر نہیں ہے تو اس کا کوئی کام کرنے کا دل ہی نہیں چاہے گا. اب دیکھیں نا، ہمیں اپنے شوہروں سے محبت ہوتی ہے تو ہم اس کے کپڑے بھی پریس کرتے ہیں، اچھا اچھا کھانا بناتے ہیں، فون کر کے آپ کیا کھانا ہے آج، آپ یہ بنا لیتے ہیں، آؤٹنگ پہ چلتے ہیں، کیونکہ یہ کیمسٹری کا ملنا بہت ضروری ہے میاں بیوی کا. ٹھیک ہے نا، اس کے لیے دیکھیں مرد کو یہ کہا گیا یہ محافظ ہے عورت کا. ٹھیک ہے، محافظ کہا گیا، وہ محافظ بن کے دکھائے عورت کو کہ میں تمہارا محافظ ہوں، میرا فرض ہے کہ میں تمہارے کھانے پینے کا خیال رکھوں، تمہاری خوشیوں کا خیال رکھوں، تمہیں تکلیف نہ دوں. اب یہ دیکھیں نا، کہا جاتا ہے کہ جہنم میں عورتوں کی کثرت زیادہ ہوگی، کیوں کہ بھائی وہ بد زبان ہے اپنے شوہروں کی. ٹھیک ہے، تو دیکھیں جہاں پر یہ ہے تو وہ اگر میاں اپنی بیوی سے پیار کرتا ہے تو پھر اس کو جہنم میں کیوں جانے دے رہا ہے؟ نہیں جانے دے نا. کمپرومائز کریں، یہ دنیا ہے، یہ دنیا جو ہے وہ دارالعمل ہے. یہاں پر عمل کریں گے نا ہم تو اس کا اجر جو ہے وہ ہمیں بعد میں ملنے والا ہے. تو یہ آپ کی بیوی ہے. نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے حضرت خدیجہ کو کتنی محبت سے رکھا، اتنی عزت سے رکھا، اور ہمیشہ آپ ان کی جتنی بھی آپ کی ازواج بیویاں تھیں تو ان میں آپ ہمیشہ حضرت خدیجہ کی بات کیا کرتے تھے، کیونکہ عورت کا مقام جو ہے ایک بلند اور ایک عزت ہے ہمارے دین کے اندر، ہمارے معاشرے میں، کہ عورت کی ایک پہچان ہے. اور اگر ہم دیکھتے ہیں یہ ساری چیزیں تو یہ ڈیپینڈ کرتا ہے کہ ایک مرد پر، کہ مرد اپنی عورت کو شہزادی بنا کر بھی رکھ سکتا ہے، ملکہ بنا کے بھی رکھ سکتا ہے، اور اس کو ماسی بنا کر بھی رکھ سکتا ہے. صحیح، بالکل اس بات کو کنٹینیو کریں گے. کشمالہ ہمارے ساتھ موجود ہے، اسے نعت سنتے ہیں. نہیں ہے کوئی دنیا میں ہمارا یا رسول اللہ، ہمارا یا رسول اللہ. نہیں ہے کوئی دنیا میں ہمارا یا رسول اللہ، ہمیں تو آپ ہی کا ہے سہارا یا
ڈالو اب مدینے میں خدا را یا رسول اللہ، خدا را یا حبیب اللہ، خدا جب تم سے فرمائے کہ لاؤ اپنی امت کو، خدا جب تم سے فرمائے کہ لاؤ اپنی امت کو، ہماری سمت بھی کرنا اشارہ یا رسول اللہ، اشارہ یا حبیب اللہ، نہیں ہے کوئی دنیا میں ہمارا یا رسول اللہ، ہمارا یا حبیب اللہ۔ سبحان اللہ، بہت پیاری آواز ماشاءاللہ، اور کمال، ایک سما بن جاتا ہے جب اچھی آواز اللہ تعالیٰ کسی کو دیتا ہے، تو یہ بھی ایک بہت بڑی نعمت ہے، اور اس میں پھر وہ ان کی ثنا خوانی کریں تو اور بھی کمال ہو جاتا ہے۔ کمال کرنے کے لیے آگے میں یہ کہہ رہی تھی کہ جو ہماری بات چیت چل رہی تھی، جیسے آپ نے اپنی، جب پہلے میں نے آپ سے سوال کیا تھا تو آپ بتا رہی تھی نیک مردوں کے لیے نیک بیویاں اور صبر کرنے والے مردوں کے لیے صبر تو کرنے والے ادھر ہم نیکی کا تصور جو ہے، جو نیک بیوی اگر بولتے ہیں یا نیک مرد بولتے ہیں، تو کیا ہم اس کو اسی بات سے جوڑیں کہ وہ 5 وقت کا نمازی ہے اور وہ دین کے جو فرائض ہیں، احکامات پورے کر رہا ہے، یا نیکی کا کوئی اور بھی زاویہ ہے، نیک ہونے کا کوئی اور بھی عمل ہے جو ہمیں نیک بناتا ہے؟ سنڈے بہت ہی اچھی بات ہے یہ، پتہ ہے آپ نے، یہ وہ والا ٹاپک ہے کہ جو انسان جو ہے اگر یہ سمجھتا ہے کہ میں 5 وقت کا نمازی ہوں اور میں ایک معاشرے میں ایک اس کی عزت ہے، مگر اس کا رویہ اپنے گھر والوں کے لیے اچھا نہیں ہے، اپنی بیوی بچوں کے لیے اچھا نہیں ہے، تو رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی حدیث ہے کہ جو اپنی بچوں کے لیے، اپنی بیوی کے لیے، اپنے گھر والوں کے لیے اچھا نہیں ہے تو وہ کسی کے لیے بھی اچھا نہیں ہے۔ صحیح، ٹھیک ہے۔ نیکی کا جہاں تک حصہ ہے کہ ابھی ایک شخص اگر نمازی ہے، حاجی ہے اور سارے نیک عمل کرتا ہے اور اپنے گھر والوں کے لیے اچھا، دیکھیں حقوق العباد یہاں پر آتا ہے، حقوق اللہ اور حقوق العباد، یعنی کہ اللہ تو اپنے حقوق میں کہیں تھوڑا بہت جو ہے گنجائش نکال دیتے ہیں، کیونکہ جب ہم پڑھتے ہیں نا استغفر اللہ ربی من کل ذنب واتوب الیہ، اللہ سے اپنے گناہوں کی جب معافی، اللہ کہیں نہ کہیں گنجائش بنا دیتے ہیں بندے کے لیے، کیونکہ رابطہ بالکل کنیکشن اللہ سے ڈائریکٹ بندے کا ہوتا ہے، تو یہاں کچھ گنجائش، مگر جہاں تک اللہ نے بندوں کے حقوق کے بارے میں اور خاص طور پہ میاں بیوی کے حقوق کے بارے میں فرمایا ہے، تو حجۃ الوداع یعنی جو آخری خطبہ نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا تھا، تو ان میں میاں بیوی کے لیے رسول کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے ایک بات فرما دی کہ اپنی بیوی کے ساتھ حسن سلوک کا معاملہ رکھیں۔ اب ایک نیک آدمی ہے اور وہ نماز بھی پڑھتا ہے، اور مگر وہ اپنی فیملی کے ساتھ یا اپنی بیوی کے ساتھ اچھا رویہ نہیں رکھتا، تو کیا اس نے نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی بات پر عمل کیا؟ نہیں کیا، تو کیا وہ نیک ہوگا؟ کیا وہ نیکی پہ، جو اپنی فیملی کے لیے صحیح نہیں ہے، جو اطاعت رسول کریم صلی اللہ علیہ وسلم کے فرمان کی اطاعت نہیں کر رہا، تو وہ کیا صحیح ہوگا؟ نہیں ہوگا۔ یہ پھر یہ پارسائی کا لبادہ ہے جو لوگوں کے سامنے ایک نیکی کو نمایاں کرتا ہے کہ میں سارے نیک کام کرتا ہوں۔ اگر یہ مولوی صاحب ہیں تو یہ سارے نیکی کام کرتے ہوں گے، ہمارا کانسیپٹ تو یہ آتا ہے نا، ایک قاری کو دیکھ کر، ایک مولوی کو دیکھ کر، ایک عالم کو دیکھ کر کہ بھائی یہ ماشاءاللہ عالم ہے تو یہ نیکی کام کرتے ہوں گے، یہ ان کا عمل ہے، یہ ظاہری ہمیں نظر آ رہا ہے، یا ہم جیسے ہیں اچھے ہیں برے ہیں تو لوگ ہمیں ظاہری دیکھتے ہیں نا، باطن جو ہم اپنے لوگوں کے ساتھ کر رہے ہیں، اچھا کر رہے ہیں برا کر رہے ہیں، سب سے پوائنٹ کی بات یہ ہوتی ہے۔ اچھا، ہمیں سید ریحان نے جوائن کیا ہے تو ہم ان کو ویلکم کرتے ہیں اپنے شو میں، آج کنٹینیو کریں آپ جو بات کریں۔ ہاں،
تو یہ چیز ہے. تو انسان جو ہے اگر اپنی بیوی کے ساتھ یا اپنے بچوں کے ساتھ اچھا رویہ نہیں رکھتا ہے تو اسلام نے جو ہے نا اس کے لیے یہ کہا ہے کہ تم اپنی بیوی اور بچوں پہ خرچ کرو کہ جو تم کماتے ہو. کہ اللہ رب العزت نے جو تمہیں عطا کیا ہے کہ اچھا شوہر وہی ہے جو اپنی بیوی کا خیال رکھتا ہے, اچھا شوہر وہی ہے جو اپنے ماں باپ کا خیال رکھتا ہے, اچھا شوہر وہی ہے جو اپنے بچوں کا خیال رکھتا ہے, ان کی ضروریات کو پورا کرتا ہے. اگر اس کے علاوہ وہ ضرورتیں بھی پوری کر رہا ہے مگر بیوی کو جو ہے وہ کنٹینیو اس کے ٹون کرنا, یعنی کہ اگر کھانا اچھا نہیں بنا تو کمپرومائز کرو, اگر کوئی چیز اچھی نہیں لگ رہی تو اس کے ساتھ اس کا ساتھ دو, بتاؤ اس کو کہ یہ چیز اچھی نہیں ہے یا یہ چیز تم نے صحیح نہیں کی ہے. تو انسان جو ہے نا سمجھتا ہے اس بات کو, کیونکہ یہ کہا ہے کہ آپ جب تک عزت نہیں دو گے سامنے والے کو, اب یہ نہیں ہے کہ وہ دونوں پہ لاگو. اگر آپ کی بیوی ہے تو اس کا یہ مطلب نہیں ہے کہ آپ کی بیوی ہے تو آپ اس کو عزت نہیں دو گے. اسلام کہتا ہے کہ عورت کا نام ہی عزت ہے تو اس کو عزت دی جائے. اچھا کہیں پہ یہ بھی ہوتا ہے جیسے ہم جو خواتین ہوتی ہیں, مثال کے طور پہ آپ شادی ہو کے کسی کی بیوی زوجہ بن کے ان کی زندگی میں شامل ہوتی ہیں, اور حکم بھی ہے کہ ایک عورت اپنا سب گھر چھوڑ کے آپ کے ساتھ آتی ہے, آپ کا گھر بساتی ہے, تو اس کے بہت حقوق ہیں اور فرائض ہیں. لیکن ہم کیوں بھول جاتے ہیں کہ جب ہم کسی کی بیوی بن کے جاتے ہیں تو ہمیں یہ احساس نہیں رہتا کہ اس کی بہنیں ہیں یا اس کی ماں ہے اور ان کی طرف بھی کوئی فرائض ہیں اور ان کے بھی کچھ حقوق ہیں نا. مطلب ہم نارملی دیکھنے میں ہی آیا ہے. جب ہماری جیسے دیکھا جائے تو جیسے میرا بیٹا ہوگا تو میں یہ چاہوں گی کہ جب وہ بڑا ہو تو وہ میرا فرما بردار ہو, لیکن جب میں بیوی کسی کی بنتی ہوں تو میں کہتی ہوں میرا شوہر صرف میرا فرما بردار ہو. مطلب ادھر اس کی ماں, مطلب جو ہم اپنے لیے جو چیز پسند کرتے ہیں دوسرے کے لیے کیوں نہیں, اپنی انا میں کیوں آ جاتے ہیں. جب اب ادھر شوہر بیچارہ جو ہے کہیں وہ بہت بیچارہ بھی ہے, تو وہ بہت عجیب سچویشن میں آ جاتا ہے کہ وہ اس کو بیوی کو بھی خوش رکھنا ہے اور سیم ٹائم اس کی ماں ہے جس نے اس کو پالا پوسا بڑا ہے, دونوں طرف عورتیں, اور وہ پھنس جاتا ہے. کہیں ہم لوگ اس کو بہت مشکل میں ڈال دیتے ہیں اور بوکھلاہٹ میں وہ کچھ غلط بھی کرتا ہے. کبھی ماں سے مس بیہیو کرے گا, بدتمیزی کرے گا, کبھی بیوی پہ ہاتھ اٹھائے گا. تو مطلب وہ یہ سب ہمیں سوچنا چاہیے کہ ہم سیم ٹائم ہم بھی ماں ہیں پھر ہمارا بیٹا. تو کیا اس معاملے میں دین کیا سمجھاتا ہے, مطلب شوہر کو کس طریقے سے حکمت عملی اختیار کرنی چاہیے؟ اللہ رب العزت نے قرآن کے حوالے سے بھی اور حدیثوں کے حوالے سے بھی مرد کو جو ہے وہ ایک محافظ قرار دیا ہے, اور اس کو عورت ہو یا مرد ہو اس کو جو حقوق بتائے ہیں والدین کے وہ بھی ہیں, اور جو بیوی کے ہیں وہ بھی بتا دیے دین نے, یہ ساری چیزیں آسان کر دی. اچھا اس بات کے درمیان مجھے ایک بات یاد ہے, ریحان ایسے سر ہلا رہے تھے تو مجھے لگ رہا ہے یہ اس طرح کے مسائل فیس کر رہے ہیں. خیر کنٹینیو کریں. اصل میں بات یہ ہے کہ ہمارے یہاں پہ نا معاشرے میں جو ہے نا وہ یہ چیزیں اس لیے اتنی زیادہ انہینس ہوتی جا رہی ہیں کہ جو ہے نا لوگوں کو علم دین نہیں ہے. ان کو یہ نہیں بتا رہے کہ بھائی اگر آپ اس طرح سے کر رہے ہیں, جیسے کہ اگر آپ بیوی کے حقوق اچھے سے ادا کرتے ہیں یا اولاد کے یا والد والدہ کے, تو اس سے آپ کو اجر ملنا ہے. مطلب لوگوں کو ہمارے یہاں دین کی تربیت نہیں ہے, انہوں نے ایک فلم اسٹوری سمجھ کے نا اپنے گھر میں کریشن چل رہی ہے. اگر یہ پتہ لگے کہ بھائی اگر ہم اپنے والدین کا, جیسے میں اولاد ہوں, اگر میں اپنے والدین کا کہنا مانوں گا یا بڑوں کا, تو اس کی طرف سے اللہ تعالیٰ نے بڑا اجر رکھا ہے. نہیں لیکن اس میں نا میڈیا کا بھی بڑا کردار ہے. آج کل جو ڈرامے اور جس طریقے سے ہیں, اور پہلے دیکھیں ہمارے پی ٹی وی کے جو ڈرامے ہوتے تھے اس میں ایک فیملی ویلیوز سکھائی جاتی تھی, ایک اسٹوری کا جو مین اس کا جو پول ہوتا تھا, برج ہوتا تھا, وہ رسپیکٹ ہوتی تھی رشتوں کی. آپ یقین کریں پی ٹی وی پہ نا ڈرامے جس کی فیملی سسٹم, صبح پی ٹی وی پہ دعا آتی تھی, ہم لوگ اسکول جاتے تھے, میری والدہ کہتی تھی کہ بیٹا رک جاؤ دعا سن کے جانا. اب آپ مجھے بتائیں آج کل کتنی جلدی میں بچے یونیورسٹی اسکول جا رہے ہیں, کوئی دعا نہیں سن رہے. والدین کی پہلے ایک تربیت ہوتی تھی جو اب کے والدین نے بچوں کو چھوڑ دیا ہے. جو پہلے تربیت ہوتی تھی نا کہ بھائی ہمارا بچہ دنیاوی تعلیم حاصل کرے, بالکل وہ اچھی تعلیم حاصل کرے مگر ساتھ میں دینی تعلیم بھی حاصل کرے. جی صدف, آپ نے بات کی کہ ایک بیٹا ہے, وہ بھائی بھی ہے اور وہ شوہر بھی ہے, اور وہ جو ہے کیا نام ہے بھائی بھی ہے, مختلف رشتے ہیں, باپ بھی ہے شوہر بھی. ہاں
बाप तो फिर बाद में बनता है, लेकिन जब पहले वो रिश्ते में किसी का शौहर बन के आता है। एक मर्द है, उसके कई रिश्ते हैं और बहुत सारी जिम्मेदार कहा गया है ना इसको, तो बहुत सारी जिम्मेदारियां। अब उसको अपनी माँ को भी वो अदा करना है, अपनी बीवी के हुकूक भी अदा करने हैं, अपनी औलाद के हुकूक भी अदा करने हैं, अपने अजीज़ व क़ारिब के भी हुकूक अदा करने हैं, ठीक है। वो उसकी जिम्मेदारियों में सारी चीज़ें आ गई हैं। अब इस्लाम और हमारी शरीयत इसके लिए क्या कहती है? इस्लाम ये कह रहा है, शरीयत ये कह रही है कि वालिदैन को उफ तक ना करो, कुरान कह रहा है, ठीक है। उनके साथ हुस्न सलूक के मामलात करो, ठीक है। अब यहाँ पर आ गई एक आयत, अब वो फिक्स हो गई है एक मर्द के जहन के अंदर कि अल्लाह का हुक्म आ गया है ना यहाँ पे। अब यहाँ पर रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस आ गई कि अपनी बीवियों के मुंह पर मत मारो और इनके साथ हुस्न सलूक का मामला करो, और इनकी जिम्मेदारी है तुम पर, तो इनके सारे हुकूक अदा करो, इनके नान नफ़्क़ा का ख्याल रखो, ठीक है। और इनके साथ जो है मोहब्बत का और मोहब्बत का जज्बा रखो, क्योंकि ये तुम्हारे लिए सुकून का बाइस है। सही। अब देखिए, एक है आप छोटे से लेके अपने बच्चे को जवान करती हैं, एक माँ है ना, अब वो जब इतनी मोहब्बत माँ अपने बेटे को दिखाती है ना, और जब बीवी आ जाती है तो माँ देखती है कि वो बीवी ज़्यादा मोहब्बत कर रही है मुझसे। सही है ना, बीवी हर चीज़ जो है ना वो मुझसे पहले, उसकी कपड़े भी प्रेस हैं, बीवी की जो जिम्मेदारियाँ। हालांकि इस्लाम ने हमारा जो है वो बड़ा सीधा साधा और बड़ा आसान है हमारा। उसने कहा, वो ये कहता है हमारा इस्लाम, औरत शादी होकर अगर शौहर के घर आई है, शौहर का उसका फ़र्ज़ नहीं है कि वो अपनी सास ससुर की खिदमत करे। अपने शौहर, अगर वो बीवी को बाहर के खाने की आदत है और शौहर इतना है माशाल्लाह इस्तिताअत रखता है, तो उसको बाहर का खाना भी अवेल करके दे। अगर वो ये कहे कि मैं अलग घर लेना चाहती हूँ और इस्तिताअत शौहर कर सकता है, तो वो अलग घर, ये औरत का हक है, वो करके दे। अब यहाँ पे जब अलग घर की बात आती है, माँ बाप सामने आ जाते हैं ना, ठीक है। और अगर किसी ऐसी बात आती है तो माँ और वालिदैन सामने आते हैं, उनके हुकूक भी हैं, बीवी के हुकूक भी हैं। तो एक मर्द को ये समझना चाहिए कि मैं एक मुसलमान हूँ, और मुसलमान होने की हैसियत से अल्लाह ने मुझ पर वालिदैन की हैसियत से क्या फ़र्ज़ रखें, तो मैं उनके फ़र्ज़ अदा करूँ। और मैं एक बीवी और अपनी औलाद के फ़र्ज़, दीन ने खुल्लम खुल्ला ये सारी चीज़ साफ़ करके बता दी कि आप ही का हक़ है, ये आपने करना है, आपकी ज़िम्मेदारी है, ये आप करोगे, ठीक है। तो इंसान जो है, एक मर्द है, वो एक बेटा है ना, तो बीवी चाहती है कि ये मेरे पास आ जाए, और माँ कहती है कि वो मेरी सुने, और वो छुप के कोई बीवी के लिए कोई चीज लाता है, माँ को खबर हो जाती तो एक हंगामा हो जाता है। ये कॉमन है, ये होता है हर घर के मसले। बीवी ने कोई दिल चाह रहा है, बेचारा वो छुपा के अपनी जेब या अपने पर्स में लेकर आए, अम्मा को खुशबू चली गई तो हाँ बीवियों के लिए आ रहा है और माँ के लिए नहीं, तो उसको चाहिए माँ के लिए भी ले। हाँ, तो ये होता है ना। तो ये है कि समझने की जरूरत है ना, वो पेरेंट्स हैं तुम्हारे, उन्होंने छोटे से लेके तुम्हें बड़ा किया। तो एक मर्द को बाहैसियत मुसलमान इन तमाम चीज़ों को सामने रखना चाहिए कि मैं एक बेटा हूँ, तो अल्लाह का क्या हुक्म है, मुझे उनके फ़राइज़ तो मस्ट है वालिदैन के फ़र्ज़ अदा करें। अच्छा, एक सवाल इधर मेरे जहन में और भी आ रहा था, जैसे अभी आपने बात की कि उसको हुक्म है कि अगर बीवी बोलती है कि मुझे अलग घर की वो डिमांड करती है तो उसको लेके देना चाहिए, वो उसका हक है। देखिए, हो सकता है कि मैं गलत हूँ, मेरे जहन में एक बात आई, पहले ज़माने जिस दौर में ये हुक्म किए गए, ये अहादीस और सब जो नबी के जो भी वाक़यात हैं और अहादीस हैं, उस वक्त जो एक और ख़वातीन होती थी, तो ज़रा दीन इस्लाम के हवाले से वो जितनी पाबंद होती थी, एक गैर महरम आपका देवर भी है, ठीक है, तो कभी कभी क्या ये चीज़ इस पे लागू होती है कि ये इसलिए उस बीवी को हक दिया गया था कि वो पर्देदार है या वो परहेजगार है, तो वो नहीं ससुर के साथ रहना चाहती या वो देवर के साथ नहीं रहना चाहती, तो वो अगर डिमांड करती है शौहर से कि मुझे अलग घर दिया जाए तो उसको अकोमोडेट किया जाए अलग जगह। वैसे तो कोई सबब नहीं है ना, मुझे बताएं कोई औरत क्यों चाहेगी कि भाई आप ये भी छोड़ दें, मेरे साथ अलग घर में शिफ्ट हो जाए। एक फैमिली सिस्टम होता है ना, एक माँ बाप भी तो होते हैं, ऐसा तो नहीं होता कि शादी हुई तो बीवी लेके उसको, तो दीन तो कभी ऐसी किसी चीज़ का पाबंद नहीं कर रहा होगा ना कि मतलब वो बोल रहा होगा कि माँ बाप को छोड़ दो और बीवी को लेके दूसरे घर चले जाओ। बिल्कुल इसमें यकीनन ये पहलू ज़रूर होगा जो कि शायद इतना डिस्कस नहीं होता। आजकल की बच्चियाँ फ़ौरन इस चीज़ को कोट करती हैं कि बीवी बोलती है तो घर अलग कर दो बीवी, लेकिन आप वैसे उनके साथ कनेक्टेड हैं, जो भी आप जिस तरह का भी पहन ओढ़ रही हैं, मतलब वो पर्देदारी का वो परहेजगारी आप में नहीं है, तो भी आपको अगर ससुर और सास के साथ अकोमोडेट होना पड़ रहा है, कहीं पे कुछ चीज़ें सहनी पड़ती हैं, करनी पड़ती हैं, तो ये इस डिमांड को हमेशा इस्लाम यहाँ आ जाता है, उन बेगमात का इस्लाम सिर्फ यहाँ आ जाता है कि इस्लाम ने हक दिया है कि हमें अलग घर मिलना है, या उनकी फैमिली बोलती है तो उसको अलग घर करके दो।
لیکن محرکات کو بھی تو سوچنا چاہیے نا. سوچنا چاہیے. اب دیکھیں اسلام جو ہے وہ فساد نہیں چاہتا, ہمارا دین جو ہے وہ جھگڑا نہیں چاہتا, فساد نہیں چاہتا. دیکھیں دین اسلام جو ہے ایک محبت اور امن کا پیغام دیتا ہے, ٹھیک ہے. اب ایک بیوی اور ساس میں لڑائی ہو رہی ہے اور جھگڑا ہو رہا ہے, شوہر بیچارہ, دیکھیں مرد جو ہوتا ہے نا وہ باہر کس مشکلات سے گزر کے اپنے بچوں کے لیے, بیوی کے لیے, اپنے والدین کے لیے شیر کے منہ سے نوالا چھین کے لاتے ہیں, جو ہے سردی ہے, گرمی ہے, دھوپ ہے, کچھ بھی ہے, اس سے پتہ ہے کہ مجھے اپنے بچے, بیوی اور اپنے والدین کے لیے گھر سے باہر جانا ہی ہے, میں لے کر آؤں گا تو میرا گھر چلتا ہے اس سے نا, میری ماں کی دوائیاں ہیں, میری بیوی بچوں کے اخراجات ہیں, ٹھیک ہے نا. تو شوہر جو ہے وہ بڑی ہمت اور بڑی بہادری کے ساتھ جو ہے نا یہ فرائض ادا کرتا ہے. اب یہاں پر وہ بیچارہ گھر میں واپس آتا ہے, بیوی کہتی ہے کہ آج تمہاری اماں نے جو ہے میرے ساتھ یہ کیا, تو اماں نے آج یہ کر دیا, اور بیچارہ یوں آتا ہے, وہ تو ویسے سن ہوتا ہے سناٹے میں وہ, اور پھر بیوی بیچاری ماں کہتی ہے کہ تمہاری بیوی نے تو بھائی ناک میں دم کر کے رکھا ہوا ہے, اور جو ہے نا اس کو, اچھا وہ بیچارہ کہتا ہے میں کیا کروں, اگر وہ کمزور ہے, وہ الگ نہیں کر سکتا, اس کے پاس اتنا رقم ہی نہیں ہے, ہر کوئی کر بھی تو نہیں کر سکتا نا, وہ کہے گا میں کیا کروں. وہ پھر بیچارہ کیا کہتا ہے میری ماں بھی خوش رہے, اور جب بیوی کے پاس جاتا ہے تو بیوی 10 باتیں اس کو سناتی ہے, وہ بیوی کے ساتھ بھی تو رہنا ہے نا, ماں کے ساتھ بھی رہنا ہے. اب وہ یہاں یہ فیصلہ کرنا اس کو بڑا مشکل ہوتا ہے. ان لوگوں کے لیے تو آسان ہے کہ جو جن کے پاس ہے تو وہ کہتے ہیں چلو میں تمہیں اوپر بنا کے دے دیتا ہوں, تم اپنا کھانا بنانا اوپر کر لو, اماں نیچے رہیں گی, ٹھیک ہے نا. تو ان دونوں میں صحیح ہے. اب جس کا نہیں ہے وہ بیچارہ کہتا ہے کہ میرے پاس تو اتنے پیسے نہیں ہے کہ ایک ہی گھر کا گزارا ہو, میں کرائے پہ کیسے لے کے رہوں گا. یہ چیزیں بہت ساری آج یہاں پر جبھی تو قرآن مجید فرقان حمید سورہ الاحزاب کی آیت نمبر 35 میں اللہ رب یہی تو ارشاد فرمایا والصابرین والصابرین, یعنی صابر عورتیں اور صابر مرد. تو صبر سے کام لو, تو یہ تو رشتہ ہی ایسا ہے نا, صحیح عاجزی لے کر آؤ نا رشتوں کے اندر. جب یہ نہیں لے کر آؤ گے, اب آپ کو پتہ ہے آپ کا شوہر اتنا کماتا نہیں ہے, وہی جھگڑے, وہی فساد, وہی مصیبتیں. ماں بھی نہیں چاہتی بیٹا جدا ہو, بالکل ٹھیک ہے, ایک ماں ہے نا, اس نے اس کی محبت ہے, اور جو ماں خیال کر لیتی ہے, جو ماں دعائیں دیتی ہے, وہ کوئی نہیں دیتا. اور وہی بیوی جب آگے چل کے ماں بنے گی اور جب اس پہ یہ وقت آئے گا تو وہ بھی نہیں چاہے گی اپنے بیٹے سے صحیح ہے نا. تو یہ جو بو گے نا وہی کاٹو گے. آم کی گٹھلی کو بولو آم کا درخت نکلے گا, ناریل تو نکلنے سے رہا, ٹھیک ہے نا. تو آپ نے جو رویہ اپنے شوہر کی, یہ دیکھیں یہ ایک اخلاقی عمل ہے. ہمارا دین تو یہ کہتا ہے کہ آپ کا فرض تو نہیں ہے مگر اخلاقی عمل ہے کہ آپ شوہر کی, والدہ کی اور اس کے والد کی خدمت کریں, ان کا خیال رکھیں. یہ اپنے ماں باپ سمجھ کے, اپنے ماں باپ, یہ اخلاقی تقاضا ہے. ہم بہت ساری جگہوں پہ جاتے ہیں, ملتے ہیں, اخلاق سے ملتے ہیں نا, ادب سے ملتے ہیں. ایک اخلاقی تقاضا ہے کہ آپ اخلاق بہت بلند ہے. تو یہی اخلاق آپ کا شادی کے بعد آپ کے شوہر, اب یہ ہوتا ہے نا کہ یہ شوہر کے والدین ہیں, تو شوہر سے محبت ہے, اس کی عزت ہے, تو ان کے ماں باپ کی بھی عزت ہے, ہر رشتے کی عزت اور اس کے لیے محبت پیدا ہو جاتی. اسی طرح بیوی سے محبت ہے, ٹھیک ہے, تو اس کے پیرنٹ سے بھی محبت ہے, صحیح ہے نا, اس کے تمام رشتوں سے بھی محبت ہے. تو یہ جو میاں بیوی کا رشتہ ہے نا یہ اس طرح چلتا ہے. ایک پہیا جو ہے وہ جو اس کی گیس وہ نکل گئی اور وہ ہو گیا اور یہ اونچا ہو گیا, تو اس طرح نہیں چلتا. یہ چلنے کے لیے جو ہے ادھر بھی عاجزی چاہیے, ادھر بھی عاجزی چاہیے, ادھر بھی صبر چاہیے, ادھر بھی صبر چاہیے, ٹھیک ہے نا. ادھر مصیبتوں کے لیے صدقے کا حکم دیا, تمہیں بھی صدقے کا حکم دیا, خیرات کا حکم دیا, ادھر بھی خیرات کا حکم دیا. تو خواتین کو یہ پیغام دینا چاہوں گی, پلیز اگر اپنے شوہروں سے محبت کرتی ہیں تو پھر ان کو دیکھیں کہ ان کے ساتھ جو ہے محبت کا معاملہ رکھیں, تاکہ اس مرد کے لیے آسانی ہو, اس مرد کے لیے جو ہے آسانی ہو, وہ محبت کا معاملہ آپ رکھیں. اور اسی طرح عورتیں بھی اور شوہر بھی دونوں ایک دوسرے کے لیے ایسے معاملات رکھیں کہ وہ ان کے ماں باپ ہیں, یہ تمہارے ماں باپ ہیں, ٹھیک ہے, اللہ کو بیچارے کو اس کو بھی جواب دینا ہے اور ادھر بھی جواب دینا ہے. تو میاں بیوی کے رشتے کے لیے احساس بہت ضروری ہے, بالکل ضروری ہے. احساس نہیں ہوگا تو آپ کا رشتہ آگے نہیں چلتا. آج بہت زیادہ پاکستان اور پاکستان سے باہر بہت سارے ایسے ایشوز ہیں کہ 2 مہینے شادی ہو جاتی ہیں, بچیاں اپنے گھر پر آ کے بیٹھ جاتی ہیں. 1 مہینہ ہوا ہے, بچیاں اپنے گھر آ کے, کیوں کہ بس شوہر سے نہیں بنی, وہ اپنی ماں کے کہنے پہ تھا,
تو وہ خواتین یہ کہتی ہیں کہ بس میں شادی ہو کے گئی ہوں تو بس یہ میرا ہے، اور بھائی اس کے بعد بھی تو اس کے بہت سارے رشتے ہیں، صحیح بالکل، بہن ہے، ماں باپ ہیں، ان کے ساتھ بھی تو رہنا ہے، ساتھ لے کر عورت کو سمجھنے کی ضرورت ہے، بس بالکل سمجھنے کی ضرورت ہے، میاں کو بھی اور بالکل بیوی کو دونوں کو بہت سمجھنے کی ضرورت ہے۔ اور شکریہ صدف، یہ ٹاپک ایسا ہے اس پہ ہم خواتین بہت بول سکتی ہیں، ویسے یہ ہے لیکن ٹائم بھی تو گزر جاتا ہے اور ہمیں اس کے حساب سے چلنا ہے، تو شکریہ بہت بہت آپ کا۔ ریحان ہمارے ساتھ ہیں، ریحان نعت پڑھ کے سنائیں گے، اس سے پہلے میں جو ہے نا اجازت لے لوں ناظرین سے۔ جی ناظرین ॿुधो तव्हां त ज़ाल मुड़ुस जेकी हिक ॿिए सां गॾु आहिनि ऐं ॾाढो कमाल रिश्तो हूंदो आहे इहो, नाज़ुक खां नाज़ुक बि हूंदो आहे ऐं इन जहिड़ो मज़बूत रिश्तो बि को ॿियो न आहे। बसि हिक ॿिए जी क़दुरु कयो, हिक ॿिए जो साथ ॾियो, गाॾी जा ॿ फीता आहियूं ऐं हिक ॿिए जो ख़्यालु रखूं ऐं हिक ॿिए सां प्यारु कयूं, पाण हिक ॿिए सां जुड़ियल रिश्तनि खे बि पंहिंजो कयूं। ज़िम्मेवारी सभिनीनि ते आहे, मुड़ुस ते बि आहे, ज़ाल जी फैमिली जो ख़्यालु रखे ऐं ज़ाल ते बि आहे मुड़ुस जी, जेको आहे सो ॿिन्ही जी गॾियल जेको आहे न इन सां हिकिड़ो रिश्तो सुठो जुड़ंदो आहे ऐं जॾहिं हिकिड़े ज़ाल मुड़ुस जो सुठो रिश्तो जुड़ंदो त हिकिड़ो नओं सुठो समाज जुड़ंदो आहे। ऐं हलूं त बसि जेको आहे सो टाइम पूरो थी वियो आहे, तव्हां सां वरी सूमर ते वरी गॾु हूंदासीं ऐं जेको आहे सो पंहिंजो वधि खां वधि ख़्यालु रखिजो ऐं दुआनि में असांखे यादि रखिजो। मोकिलाणी वठण त नथा चाहियूं पर मोकिलाणी ॾियो, सदाई गॾु हमेशह गॾु हूंदासीं। अल्लाह हाफ़िज़, पाकिस्तान ज़िंदाबाद। जी रेहान। बलगल ओला बिकमालिही कशफ दोजा बिजमालिही हसना जमीओं खिसालिही सल्लू अलैहि वालैहि सल्लू अलैहि वालैहि। जिसे चाहा दर पे बुला लिया, जिसे चाहा अपना बना लिया, जिसे चाहा दर पे बुला लिया, जिसे चाहा अपना बना लिया। ये बड़े करम के हैं फैसले, ये बड़े करम के हैं फैसले, ये बड़े नसीब की बात है। सल्लू अलैहि वालैहि। मैं बुरों से लाख बुरा सही, मगर उनसे है मेरा वास्ता। मैं बुरों से लाख बुरा सही, मगर उनसे है मेरा वास्ता। मेरी लाज रखना मेरे खुदा, मेरी लाज रखना मेरे खुदा। ये तेरे हबीब की बात है। बलगल ओला बिकमालिही कशफ दोजा बिजमालिही